శ్రీ ఉమా అష్టోత్తర శతనామ స్తోత్రం వినిపిస్తున్నవారు బాలసుబ్రహ్మణ్యం కలవల్లపల్లి ఉమా కాయని గౌరీ కాళీ హైమవతీశ్వరి శివా భవాని రుద్రాణి సర్వాణి సర్వమంగళ అపన్నా పార్వతీ దుర్గా మృడాని చండికా आर्या दाक्षायणी चैव गिरिजा मेनकात्मजा स्कन्दमाता दयाशीला भक्तरक्षा च सुन्दरी भक्तवस्याचलावण्यनिधिः सर्वसुखप्रदा महादेवी भक्तमनोह्लादिनी कठिनस्तने कमलाक्षी दयासारा कामा नित्ययौवना सर्वसम्पत्प्रता कान्ता सर्वसम्मोहिनी मही सुभप्रिया कम्बुकण्ठी कल्याणी कमलप्रिया सर्वेश्वरी च कलशहस्ता विष्णुसहोदरी वीणावातप्रिया सर्वदेव सम्पूजिताङ्क्रिका कदम्बारण्यनिलया विन्ध्याचलनिवासिनी हरप्रिया कामकोटिपीठस्ता, वाञ्छितार्थदा च्यामाङ्गा चन्द्रमदना सर्ववेदस्वरूपिणी सर्वशास्त्रस्वरूपा च सर्वदेशमयी तथा पुरुहूतस्तुता देवी सर्ववेद्या गुणप्रिया पुण्यस्वरूपिणी वेद्य पुरुहूतस्वरूपिणी पुण्योदया निराधारा सुनासीरादिपूजिता नित्यपूर्णा मनोगम्या निर्मलानन्दपूरिता वागीश्वरी नीतिमती मञ्जुला मङ्गलप्रदा वाग्मिनी वञ्जुला वन्द्या वयोवस्था विवर्जिता वाचस्पति महालक्ष्मी महामङ्गलनायिका सिंहासनमयी सृष्टिस्थितिसंहानकारिणी महायज्ञ नेत्र सात्री ज्ञानू वरूपरा योग मनोवाचागोचरा दूपा चालिवर्म परायण वज्रशक्तिधरा चूक्ष्मी पात्रधारिणी हिमशैलकुमारी च शरणगतरक्षिणी सर्वागमस्वरूपा च दक्षिणा शङ्करप्रिया दयाधारामानागधारिणी त्रिपुरभैरवी नवीनचन्द्रमच्चूडप्रिया नवीनचन्द्रमच्चूडप्रिया त्रिपुरसुन्दरी ಶ್ರೀ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮ ಉಮಷ್ಟೋತ್ತರಶತನಾಮಸ್ತೋತ್ರ